त दान करना चाहिए। अबिरथा नी जाय, एकर पुण्य मिलथे, पुत्र ल मिलही, परिवार ल मिलही, घर ल मिलथे, समाज ल मिलथे, पवित्रता आथे, भगवान घलोक ओकर ऊपर कृपा करथे। अउ भगवान जब कृपा करिस ना, त चौथापन में भी तीनों रानी के चार बेटा आ गे। जब इम्पॉसिबल रहिस हे, ते पॉसिबल हो गे, संभव हो गे, असंभव रहिस हे। काबर निश्चित समय तक के महिला मन ह माँ बन सकथे, है नी? नहीं, बाद में असंभव हे, पर संभव हो गे। का के सेती? भगवान के कृपा होइस, यत् कृपा तमहं वंदे परमानंद माधवम। मूक होई वाचाल पंगु चढ़े गिरिवर गहन। हैं? जब भगवान के कृपा होइस त पथरा पानी में तैरे ल धर लिस। जब भगवान के कृपा होइस त गोपद सिंधु अनल शीतलाई, गरल सुधा रिपु कर मिताई, है नी? गऊ के खुर समुंदर बन गे, अग्नि में शीतलता आ गे, आ गे नी? हैं? जेला जलना रहिस ते नी जलिस, जे नी जलना रहिस ते जल के राख हो गे। अग्नि में शीतलता आ गे नी, प्रहलाद ह बिना कुछु कहीं होय निकल गे नी, आगी ले इसने खुश निकल गे। अइसे भगवान के महिमा, भगवान के प्रताप। हाँ, इसलिए दया के भाव, दान के भाव कलयुग में जरूर होना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। हरि हरि। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जुलुम होगे राम काया बन मा, जुलुम होगे राम काया बन मा, जुलुम होगे राम काया बन मा। तोला कोन बने खोजंव मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो। तोला कोन बने खोजंव मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो। जुलुम होगे राम काया बन मा, जुलुम होगे राम काया बन मा। तोला कोन बन खोजों मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो। तोला कोन बन खोजों मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो, हरि मोला तार लेबे रे हो, हरि मोला तार लेबे रे हो, हरि मोला तार लेबे रे हो। लखन सिया रामचंद्र की जय। महाराज दशरथ ह राम राज्य के कल्पना करे रहिस हे। काय करिस? कल्पना। सोचिस अच्छा, करिस गलत हो। सोचिस अच्छा, करिस गलत। ये व्यवहारिक जीवन के। पर धन्यवाद तो सबसे पहिली मंथरा ला ही देना चाहिए, जेकर ईर्ष्या के वजह से राम ला 14 साल के वनवास होइस, अउ कम से कम रावण तो मरिस, है ना? कम से कम रावण तो मरिस। ईर्ष्या अगर नी करतिस, माने कायर नी मरतिस, राम ला वनवास नी होतिस, त रावण नी मरतिस, अउ रावण नी मरतिस, त ये रामायण नी लिखातिस, अउ रामायण नी लिखातिस, त राम ला कोई नी जानतिस। इसलिए सबसे पहले पूजनीय तो मंथरा जी ही हैं, जे कम से कम कायर कपट तो मरिस, ओकर नाव लेके, है ना? ना? है नी? राम राज्य के कल्पना करिस, केवल बतात हों, सोचिस अच्छा, करिस गलत। सोचिस अच्छा, करिस गलत। बस अतकीच बात ला बार बार कैकई किहिस, महाराज, मैं जानत हों कि राम ला बनवास होही ते मर जबे, ते कल्पना भी करथस कि राम राज्य स्थापना हो, अउ ते यहू नहीं चाहस कि रावण मत मरे, ऐसा नहीं हो सकता। मोला न राम से विरोध हे महाराज, न राम राज्य से विरोध हे, मोला सिर्फ तोर नीति से विरोध हे किहिस ओ। मोला राम से विरोध नहीं हे, काबर वो मोर राम हे, जे मोर पीना राम हे, जे मोर खाना राम हे, मोर चैन राम हे, मोर आराम राम हे, मोर रोम रोम में राम हे, मोर तन में राम हे, मोर मन में राम हे, मोर देखना राम हे महाराज, मोर सुनना राम हे, मोर सूंघना राम हे, मोर चखना राम हे। हर क्षण में राम हे। मैं राम के बिना एक पल महूं रहना पसंद नहीं करों। पर जनहित बर अगर राम राज्य की स्थापना करना चाहत हस ना, हैं? त मैं विरोध नहीं करत हों राम से, न राम राज्य से विरोध नहीं करत हों। मोला सिर्फ तोर नीति से विरोध हे किहिस ओ। ये अंदर के बात हे, जोड़ी जामर के बीच में होइस हे। ओतका बेर लाइव प्रसारण नहीं होत रहिस, तुलसीदास जी नहीं खुश रहिस ओकर। सुने? हाँ, न वाल्मीकि साल्मीकि नहीं रहिस हे। मोला राम से विरोध नहीं हे, न राम राज्य से विरोध हे। मोला सिर्फ तोर नीति से विरोध हे। अउ नीति ये हरे, हैं, कि रावण मरेच नहीं हे अउ राम राज्य होगा कैसे, बताओ? क्योंकि रावण अनाचारी है, रावण भ्रष्टाचारी है, रावण दुराचारी है, रावण पापी है, रावण आतंकवादी है, रावण नक्सलवादी है। रावण अनदेखना हे, रावण देखमरा हे, है नी? हैं? रावण भ्रष्ट है। और जब तक के यहाँ अनाचार खत्म नहीं होगा, भ्रष्टाचार खत्म नहीं होगा, तब तक के लाख बीजेपी वाला मन चिल्लाए, लाल लाल भगवा मगवा पहिन के, राम राज्य होगा तो बाबा नहीं होगा कथों। इहाँ भ्रष्टाचार हे त इहाँ होही? हमला शरम आना चाहिए। हमर देश ह भ्रष्टाचार के नाम से दूसरा नंबर में हे। 210 ठन, 215, 220 देश कहूँ होही ना संसार में, तेमे भ्रष्टाचार के नाम से दूसरा नंबर में हे। इहाँ त खवाइच जे। हाँ, तोर नंबर लग गे, जितना हो सके ते दबा बल्लू कथों। गऊ, दबाइच गा। वो तो खवाइच कथों मैं हा। नेता मन काय पहिनथे जानथस? खादी, खादिस कथों, खादिस। सड़क के पैसा ल खादिस, नल जल योजना के पैसा ल खादिस, बिजली के पैसा ल खादिस, पुलिया के पैसा ल खादिस, तरिया के पैसा ल खादिस, मछरी के पैसा ल खादिस, रोजगार गारंटी के ल खादिस, मूलभूत के ल खादिस, है नी, संसद मद के ल खादिस, सेप्टिक के ल खा देथे। अतका ओकर नियत खराब हे, अतका जी छुट्टा हे खवई के नाम से। नहीं, बरहा ल खाथस ते खाथस, बरहा खाथे तहू ल खा दिस। माने 12,000 ला खा देबे तेहा, त तोर नियत खराब हे नहीं। इतने भ्रष्टाचार हे, इतने देर रोज दिन देखत होबे, ईडी के छापा परत हे, सीबीआई के छापा परत हे, एसआईटी के छापा परत हे, क्राइम ब्रांच के छापा परत हे, यहाँ यहाँ पैसा। पर ददा ले सब देश डेवलप होगा? कैसे विकास करेगा बताओ? कैसे हम विकसित होंगे बताओ? और जिहाँ भ्रष्टाचार हे, जिहाँ अनाचार हे, जिहाँ दुराचार हे, नहीं, जिहाँ ईर्ष्या हे, जिहाँ लालसा हे, जिहाँ कामना हे, वहाँ राम राज्य कभी नहीं हो सकता। इहिचो हो जातिस। राम राज्य के अर्थ हे सुख अउ शांति के राज्य, जिहाँ सुख मिले, जिहाँ शांति मिले। राम राज्य के बारे में तुलसीदास जी लिखे हे, दैहिक दैविक अउ भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। राम राज में कोनो शारीरिक कष्ट नहीं रहिस हे, कोई बीमारी नहीं रहिस हे राम राज्य में, न मलेरिया होय, न टाइफाइड होय, न स्वाइन फ्लू होय, न कुकरी फ्लू होय, न डेंगू होय, न टेंगू होय। एमडी चले वो जमाना में। नहीं समझ आत हे? समझ आत हे नहीं? हैं, काबर नहीं समझ में? है ना? न प्लेग रहिस हे, न हैजा रहिस हे, न ओमिक्रॉन रहिस हे, न कोरोना रहिस हे, न काकरो घर में रोना रहिस हे। का सरी जानथस? वहाँ नशा नहीं रहिस हे, कोई नशा नहीं रहिस हे। जब सुसैन बैद कर गिस ना, सुसैन बैद कर हनुमान गिस ना, किहिस के चल थोड़ा से वो लक्ष्मण ला बान पर गए हे, मूर्छित हो गए हे। लक्ष्मण जी महाराज किहिस कि त तुहर अतेक बड़ भारत देश में डॉक्टर नहीं आ रहिस हे कि पूछिस हनुमान जी। ओ किहिस वहाँ बीमारी च नहीं हे त कहाँ डॉक्टर पैदा होही यार किहिस। भाई बीमारी हे त डॉक्टर रही, है नहीं? अंधियार हे तभे तो अंजोर ल बनाबे जी। नहीं, जब कोरोना होइस तभे तो ओकर वो दवाई खोज करिस गा, कोरोना च नहीं तो ओकर पहली खोज डारिस का ओला। अब बता कितना अच्छा रहिस हे, मतलब वहाँ कोई नशा नहीं रहिस हे, अब कोई नशा नहीं। आज तो इतना नशा हो गए, इतना नशीला हो गए, अफीम, गांजा, चरस, शराब, है ना? नान नान टूरा खाली शराब, नान नान टूरा बर बिहाव नहीं होय, शराब पियत हे। पूरा फुल पैंट बोचके के शुरू हो गए शराब पिए, सड़मेड़ पहिर रथे, पोलो वाला। भात परोसथे ततका बेर समझ आथे। गऊ, उसने उसने बेशरम बेशरम तो हे जी, संसार में कैसे कबे ते हा? हैं? अब करम हे, धरम हे, कात कन शरम भी त कर। बिहाव नहीं होय हे, मंद पियत हस। बर बिहाव कर डरबे, सबो लहू ह तो तोर मंद पिए में सुखा गे हे। लोग लइका अतका मत का बढ़ाई जही। अजरहा बीमरहा, काबर ते ठीक नहीं हे तो तोर लइका ओकर ददा ल बने रही वो। ते खुद घुरघुरहा सुड़सुड़हा बहू के त। हैं? मैं नहीं कहा, मना नहीं करत हों, पी। पिए के चीज हे, पियोच। हाँ, मरत ले पियो, काठी परत ले पियो कथों। फिर रामायण पढ़े ला। मैं जानत हूँ, छत्तीसगढ़ के हमारे जैसे लोग, 85% लोग, मैं ईमानदारी से धर्म के मंच में बोल रहा हूं मैं, छत्तीसगढ़ में 85% लोग सिर्फ और सिर्फ शराब के वजह से ही हमारे जैसे लोग मरेंगे, शराब के वजह से ही मरेंगे। यहाँ शराबी हे जी, वो तो पियच रथे भैया। अब पियच रथे जी, रामायण हो तभो पिए रथे, अउ कहीं हो पीतेच रथे, अगर कोंटा में बैठे रहो पियच रहा है। हाँ। हाँ। सुने? अब मरबे, काली वो माइक वाला मन अस पिए रहा है, अंतेल कहाथे, अंतेल अइथे। ए, ई, ओ, मारिस रे साला मन ह के में। अब पिए तेकर का देख सुन। अब लोक रंग अर्जुंदा के माइक वाला है। ये छोटे मोटे नहीं है, इसने साउंड सर्विस वाला जी। बेलचंदन वाला। अब पिए तेकर कतेक सुन। धन तो यहाँ अभी मन नहीं पिए भैया। पिए होही त हल्का मारे होही। हाँ, मतलब पता भी मत चले, कामो चल जाए। तब मरबे ते है। हाँ, वो तो शराबी चिगा। मैं नहीं कहा, मना नहीं करे हों, पर भाई, सबके एक ठन सीमा है, समय है। लोग लइका बाहर जाय रही, कमाए खाए के लगे रही, पी पुआ के मर जाबे, तभो पोसही। साले नान नान गेदी गेदी लइका हे, पी खा के मर जबे। नहीं, तोर भाई तो मर जही। हाँ, बिन मौत के मौत मर जही हो। काबर कहूँ एकाध झन टूरा के बर बिहाव हो गे, एकाध झन लोग लइका आ गे, बाई मर गे, ओकर घर वाला तुरते बना के ले आन। साल भर नहीं होय, 6 महीना नहीं होय। कइसे गा? रंधइया च नहीं हे भइया। तोर दई के रंधई नहीं मिठाथे। तोर भौजी मौजी मन रांधत हे। कोदरी कथरी कंची कचइया च नहीं हे भइया। ए दे, अइसे तइसे करके। अब मान लो भगवान न करे, बर बिहाव हो गे, एक दू झन लोग लइका आ गे, घर वाला कहूँ मर गे, त बाई ह न तो मइके में रहत बने, न ससुराल में रहत बने, हैं? न कोनो ल बनात बने, न लइका ल छोड़त बने। तुलसा के चावरा कर जाके ठाड़ सुखावत बइठे। ये समझ आथे? मैं नहीं कहंव मत मरो, मरो, पर जे जल्दी मरे बर जे सोचे हो ना, वो कृपया शादी ना करें कथे। हाँ, बहुत जल्दी मर जाथे। हाँ, जेन मरना हे, एक्सीडेंट हो, मोटरसाइकिल के चलिया जी अभी जी, अरे बाप रे, रेस। एक ना एक दिन, मैं श्राप नहीं देवत हूँ, पर उस टाइप के लड़का ना, वो ज्यादा दिन नहीं टिक पाएगा भाई, उस टाइप के चलही। इतना रफ्तार जिंदगी में नहीं देखे रहे, इतना रफ्तार। एक कनिक भी डिस्टर्ब होही ना, फेंकही, फेंकही, मतलब वो खतम होना तय हे। तो अत्याचारी करत हे नहीं, हैं? इसने तिसने ते संसार में सिस्टम हे, वो तमाशा हे। त कइसे करबे दुनिया ला, हे ना? तब भइया, ये कम से कम एक कनी सिस्टम से जियो, शिष्टाचार से जियो। अब मैं जानत हूँ, इहाँ सरकार न उसने मरिच बरही, कतको मई लोगन मन हे करिस न मना, तभो ले वहाँ शराब भट्ठी बंद नहीं करिस, मतलब तेकर सेती इहाँ संसार में बीमारी हे, हर आदमी बीमार, हर आदमी बीमार, कोई स्वच्छ नहीं हे, कोई साफ नहीं हे। ओकरे कल्पना कर रहिस हे। वास्तव में अयोध्या में राम राज्य में कोई बीमार नहीं रहिस हे, कोई लाचार नहीं रहिस हे, कोई रोगी नहीं रहिस हे, कोई भूखे नहीं रहिस हे, कोई दुखी नहीं होइस हे। आज भी हमर राजा मन सोचथे उसने, आज भी हमर राजा मन ह सोचथे, चाहे वो रमन सिंह रहिस तभो सोचिस, भूपेश बघेल भी सोचथे, सेंट्रल गवर्नमेंट वाला भी सोचथे कि मोर प्रजा ल तकलीफ मत हो।